ईरान बाबत सदर ट्रंप जो रेड लाइन्स तमाम वाज़ेह आहिनि। अमरीकी संजे अवाम जी सलामती अहम आहे। परदेही मीडिया मूजिब ईरान पारां पहिरिएं ख़त्म करण, ॿिए मरहले में मुकम्मल जंगबंदी ऐं टे मरहले में जोहरी फ्रीज़ ॾिनी वई आहे। अमरीकी परदेही वज़ीर मार्को रूबियो जो आबदूल सिस्टम लॻाइण ते सख़्त रद्दअमल चवे थो। फौज वधीक हिकु जहाज़ खे ईरानी बंदरगाह ॾांहुं वञण खां रोके छॾियो। जे तस्वीर सां जारी कयल बयान में चयो वियो आहे त ही क़दम अमरीकी मेरीन ट्रैफिक मूजिब एमटी स्ट्रीम ईरानी झंडो लॻल ते अमरीकी परदेही वज़ीर मार्को रूबियो जो आबना यानी टूल सिस्टम लॻाइण ते सख़्त रद्दअमल चवे थो। दुनिया खे अहिड़े निज़ाम खे अचण ॾिजे। ईरान आबनाए हुर्मुज़ जे इस्तेमाल ऐं क़ीमत जे अदायगी जो फ़ौरन जे सामूंडी लंघ खे कंट्रोल करण जी कोशिश क़बूल जोगी न आहे। कंहिं बतौर हथियार इस्तेमाल करण जी इजाज़त न ॾिनी वेंदी। ईरान जा ऐं मईशत लाइ संगीन चैलेंजिस आहिनि। दुनिया खे वाज़ेह इक़्तिदार जो मुक़ाबिलो करणो पवंदो। ईरान ऐं ख़िते जे मफ़ादनि लाइ जेको बि मुमकिन आहे त ईरानी अवाम ॾुखिये दौर मां निकिरी वेंदो ऐं अमन क़ाइमु थींदो। स्ट्रेटेजिक लाॻापनि खे जारी रखण जो इरादो रखे थो। सदर पुतिन जी ईरानी मुलाक़ात दौरान ॻाल्हि ॿोल्हि ईरानी परदेही वज़ीर चयो त रूस ईरान सां लाॻापे ॿधियल आहिनि, जेके वधीक मज़बूत थींदा रहंदा। ब्याज जी शरह में 1% इज़ाफ़ो करे छॾियो। मुल्क में महांगाई ऐं मुआविज़ स्टेट बैंक ऑफ पाकिस्तान नए मॉनेटरी पॉलिसी जो ऐलान कयो। खे 10.5% मां वधाए 11.5% फ़ैसिलो मुल्क में वधंदड़ महांगाई जे दबाव खे कंट्रोल करण ऐं मुआशी वियो। मौजूदा मुआशी सूरतहाल में सख़्त मॉनेटरी पॉलिसी अख्तियार त जीअं क़ीमतुनि में इज़ाफ़े खे काबू में आणे सघिजे। माहिवाद सां बैंकुनि खां कर्ज़ वठणु महांगो थी वेंदो, जंहिं सबबु कारोबारी ते कुझु हद ताईं असर पइजी सघे थो। पाक श्रीलंका गॾियल फ़ौज 102 जी शुरूआत ISPR जो चवणु आहे त मश्क जो मकतूबे में पेशेवराना सलाहियतुनि में वाधि आहे। गॾियल तरबियत सां ऑपरेशन जो मौक़ो मिलंदो। मश्क सां ॿिन्हिनि मुल्कनि विच में दिफ़ाई लाॻापा वधीक मज़बूत। BP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी सां सखर जे मेयर रसीद तरक़ियाती मंसूबनि ऐं कारकर्दगी बाबति तफ़सीली ब्रीफिंग। बिलावल भुट्टो ज़रदारी सां आसिफ खान ऐं माड़ीपुर टाउन चेयरमैन हुमायूं खान पिणु MPA मोहम्मद आसिफ खान सालियाने तरक़ी स्कीमुनि ते ब्रीफिंग ॾिनी। बिलावल भुट्टो ज़रदारी हिदायत कई त सिंध हुकूमत माहीगीरनि खे करे त जीअं उन्हनि जे मुआशी हालतुनि में बहितरी अची सघे ऐं रोज़गार जा वसीला वक़ार में थी पिणु मुलाक़ात थिए। मां टे ॾींहं अॻुवा थियल औरतूं कचे वारे इलाइक़े मां बाज़ियाब सलीम शाह जो चवणु आहे त उमिरि सां थाणे जे हद मां मजीदाणो
वधीक जांच कई पे वञे जे